आज हमन घर जाथन संगवारी हो, त घर जाए से पहली हमर घर के पास, मतलब मोर मइके में गणेश जी बैठा हे, तेकर हमन एदे दर्शन करत हन। कतेक भव्य गणेश जी के मूर्ति हे, देख सकत हव संगवारी हो, कतेक बड़े बैठा हेवय, घर ही के पास जस्ट बैठा हे संगवारी हो। त पहली हमन गणेश जी के दर्शन कर लेबो अउ घर के लिए निकलबो। अउ पापा ह तको हमर मन साथ जाथे संगवारी हो, त हमन कहाँ जाथन तेला देखे बर व्लॉग में बने रहो। लेके जाओ। हाँ, मैं अभी रुकता, बीच में जाऊँगा। कहाँ जा रही है? ओए, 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 कहाँ जा रही है? हो गया, देखिए, नानी का है, नानी का कपड़ा संभाल के रखना। मैं परनानू घर जा रही हूँ, बोल दे। अरे तू, हाँ, बोल दो, जल्दी आऊंगी, बोलो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, मैं हर अभी घर जात हूँ कोंडागांव, अउ बीच में एदे मोर मामा गांव पड़थे, तिहाँ आ गे हन, अउ माँ मन ला इहाँ छोड़ के हमन फिर कोंडागांव के लिए निकलबो संगवारी हो। अउ एदे ती लइका मन मोला देखत हे यूट्यूब में वीडियो बनावत करके, त एहा मोर मामा के नाती हरे संगवारी हो। एती सब बैठे हे पापा मेरे। अउ ए हरे मोर नाना नानी के फोटो। संगवारी हो, एती खाना पीना चलत हे एदे। अउ एती माँ मन ह गोठियावत हे, सब झन मिले बहुत दिन बाद त। अउ एती कुहू बैठे हे एदे। लाइट गोल हो गे हे इहाँ गाँव में, एक तो बहुत लाइट गोल होथे। अउ निधि दीदी के फोन आ गे, त कुहू ह निधि दीदी से बात करत हे। हेलो बोल ना। हेलो। प्रणाम बोल। मैं ना बैठी हूँ। तबीयत ठीक नहीं है, बता। तबीयत ठीक नहीं है। दीदी मन तको आज घर जाने वाला है, सब कुछ जोरन जगारन हो गे। यहाँ दे अपन लुगरा साड़ी मन ला दिखात हे संगवारी हो। अरे मैं फिर छीनत देख ले, हट तो। बना रही हूँ। कुहू पापा आराम करना है का? चलो भैया, एती लइका मन मोबाइल लेके देखत हे, देख लेवा। ए दे, झिथरी झिथरी टुरी मन। कैसे? अउ अपन चेहरा ल देखावत नहीं, मोबाइल में ढकत हे। ऐसे कर दे ना, हाय कर दे ना। अउ कुहू करा फ्रेंडशिप को नहीं करत ही मन। ऐसे ऐसे करन हो। तुहर ममा गाँव में देखे ल कहिया। संगवारी हो, ए दे पूजा कमरा, ए दे पूजा खोली, देवता धामी मन पैर पड़ लेथन। अउ एती एक गणेश जी बैठाए हे छोटे से। ए ले कुहू। चल जय कर ले, जय करो, जय कर। दीदी मन बैठारे रही, सब छोड़ के जावत भगवान ला। अपन अपन घर जाए के दिन आगे। बहुत जल्दी कर, ठीक कर दे भगवान। हम लोग का बचपन यहाँ बीता है कि नहीं? चल, चप्पल देखेगी? जोर से करंट मारिस हे। हल्का से चट से होथे। कुहू, ए दे तालाब, यहाँ हम लोग तैरते थे। लेना, लेना रे। लेना। चलो, प्रणाम प्रणाम करो। जय कर, जय कर, इसको दे दो। बहुत हुआ है। जय कर, सबका कर लिए? हाँ। पापा कहाँ चल दिस? वो साइड चल दिस। चल ना, वहाँ तक छोड़ के आऊँ। जा माँ, तुमन छोड़ के आ, हम लोग तैयारी कर। जावा, छोड़ के आहू कहा। सब ला। सब झन संग मिले के बाद संगवारी हो, एदे हमन कोंडागांव के लिए रवाना हो गेन। बस एके कनिक के लिए ही आथव संगवारी हो, जब भी ममा गांव आथव, हड़बड़ हड़बड़ आथव अउ बस मिलते हुए जाथन हमन, काबर कि एह हमर रास्ता म पड़थे मोर मामा गांव ह। हो जाएगा। संगवारी हो, हमन बस अब धमतरी पहुँचने वाला हन। अउ ये देख, कुहू ह मोर गोदी में सोते सोते ही आत हे। काबर कि कुहू के तबीयत ठीक नहीं लगत हे और कुहू के पापा ओती कमेंट्री सुनत आत हे अपन मोबाइल में। क्रिकेट के आप मन ला आवाज सुनाई देवत होही। और ये देख, 3:45 बज गए हवय। बहुत टाइम लगथे संगवारी हो कोंडागांव में पहुँचे में। बस ये दे हमर जर्नी चलत हवय, सफर चलत हे संगवारी हो। आज के ब्लॉग ला अतकेच दूर रोकथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।